संगवारी हो, छत्तीसगढ़ के जो मशहूर अदाकारा हवे, जेमन छॉलीवुड में बहुत जबरदस्त कमाल करत हे, कि आजकल बहुत धूम हवे और बेहद खूबसूरत हवे। एमा हवे हेमा शुक्ला। ए ददा रे फिल्म में हमन देखे रहेन, ओकर बाद बीए फर्स्ट ईयर में हमन देखेन मुस्कान साहू, दिव्या वर्मा चंदा मामा फिल्म में बहुत गजब के एक्टिंग करे हवय। राया ढिंगोरिया ल देखेन सरकारी अफसर में और साथ ही खारून पार मूवी में गजब के टीचर के रोल करे हवय। बात की जाए अनाकृति चौहान के ही, अनाकृति चौहान ला हमन देखेन हंस झन पगली फंस जाबे और भी कई सारे फिल्म, जानकी भी फिल्म आने वाला है। एकर अलावा दीक्षा जायसवाल बहुत ही ज्यादा फेमस है आजकल छत्तीसगढ़ में और कई बहुत नेशनल इंटरनेशनल लेवल के सेलिब्रिटीज के साथ में ओकर फेस का टच होथे। पाकिस्तान के जो एक सोशल मीडिया इन्फ्लुएंसर रहिस हवय, खास करके ओकर चेहरा काफी मिलथे और मोर छइहां भुइयां में हमन देखे रहेन। एकर अलावा जो हवय एल्सा घोष बहुत ज्यादा पसंद करे जात हवय, खारून पार में हवय, लेकिन टूरी आइसक्रीम खा के फरार हो जाही। बहुत अच्छा लुक हवय, पब्लिक मन बहुत ज्यादा ओला पसंद करत हवय। आप मन ला कौन सा एक्ट्रेस पसंद आथे, कमेंट करके बताओ। जय जोहार।